आज भोजपुरी भोज चैनल पर मुनमुन दुबे उपस्थित बानी। सब भाई लोग के बहुत बहुत धन्यवाद। एगो विधा आज हम दे रहल बानी जौन की भजन से हट के बा, क्योंकि भोजपुरी भोज के मतलब बा हर तरह के चीज में परोसल जाए। तो आजकल के समय में सब आदमी पैसा के चलते कुछ ना कुछ संकट में बा, लोग बेईमानी करता। हर आदमी ऐसे जूझ रहल बा। ये दुनिया में आजकल पैसा के लेके लोगन में बहुत बेईमानी बा। वही पर कविता बनावल बा, तो रउरा के सबके समक्ष हम प्रस्तुत करतानी। बेईमान आज सबके बनावल से रुपैया, बेईमान आज सबके बनावल से रुपैया, बेईमान आज सबके। भाई भाई आपस में नोट धरे बाकस में, करब हिसाब चाहे कतनो तू फाटक में। मनवा में मीठा के रासर चवलस, बेईमान आज सबके बनावल से रुपैया, बेईमान आज सबके। योगी फकीर चाहे ज्ञानी विज्ञानी, बालक वृद्ध चाहे बनिता सयानी। बंद आँख साधु के दढ़िया हिलवलस, बेईमान आज सबके बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। नेता के कपट जाल पसरल बा बाट बाट, कैसे तू अइबू नोट इहे बसाठ गांठ। नेता के कपट जाल पसरल बा बाट बाट, कैसे तू अइबू नोट इहे बसाठ गांठ। अरे जनता के जमघट में अरे झूठ बोलवलस, बेईमान आज सबके बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। सजल दुकान बाटे सगरो बजरिया, कहवा से के आवे हमरो दुवरिया। भाव मोल नियत के खोट बनावलस, बेईमान आज सबके बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। डॉक्टर के दवाई में, ओझा के ओझाई में, पंडित के पंडिताई में, मूला के दुहाई में। अरे असली और नकली के जाल फैलवलस, बेईमान आज सबके बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। किरानी के फाइल में, ऑफिसर के साइन में, किरानी के फाइल में, ऑफिसर के साइन में, इंजीनियर के ड्राइंग में, ठेकेदारन के माइन में। अरे कमीशन कमाए में देर लगवावलस, बेईमान आज सबके बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। अरे बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। जब देव पैसा मन सौदा बनी वैसा, जे पहले देव पैसा मन सौदा बनी वैसा। पहले द हाथ में तब न्याय साथ में, पैसा के कारण इरे नाचन चवलस, बेईमान आज सबके। अरे बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। दावा वो दारू में, घेव तेल ताड़ी में, मेवा वो मिष्टी में, शरबत यो मिट्टी में। अरे घरे घरे दूधवा में पानी मिलवलस, बेईमान आज सबके बनावलस रुपैया, बेईमान आज सबके। पुलिस के चाल ढाल, पब्लिक के हाल चाल, रक्षा सुरक्षा में गड़बड़ बा डाल डाल। झूठी फाइल में
अरे केस लिखवावलस बेईमान आज सबके, अरे बनावलस रुपया बेईमान आज सबके। बाबा के दर्शन में पंडन के भरसन में, बाबा के दर्शन में पंडन के भरसन में, भक्तन के हड़पन में खुशी बा तड़पन में। अरे पैसा पर भगवान के, अरे पैसा पर भगवान के दर्शन करावलस बेईमान आज सबके। अरे बनावलस रुपया बेईमान आज सबके। कविता बनावल बा कमे सुनावल बा, डूबे के दायरा में थोड़े दिखावल बा। अरे सुन सुन बतिया मन घबरावलस बेईमान आज सबके। अरे बनावलस रुपया बेईमान आज सबके। अरे बनावलस रुपया बेईमान आज सबके। तो ये कोई विधा है रुपया पर आज प्राय आदमी से त्रस्त बा। तो सब एकरा के लाइक करब जा, सब्सक्राइब करब जा और शेयर करब जा यदि अच्छा लगल हुई तो। ऐसे कि भक्ति गीत तो बहुत चली अभी, लेकिन एक आध गो भी थोड़ा सा रहे के चाहिए। बहुत बहुत धन्यवाद।